जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह मैं का करत हौं। तो मैं जेन हे ना कार्तिक पूर्णिमा के तैयारी करत हौं संगवारी हो। तो सबसे पहली जेन हे मैं ह बैठे हौं, ये हरे 18 नवंबर के शाम के समय, और 19 नवंबर को जेन हे कार्तिक पूर्णिमा हरे। तो एक महीना तक जेन हे हमन ह कार्तिक स्नान करथन ना, ओखर महत्व एक दिन कार्तिक पूर्णिमा के दिन जेन हेवय हमला प्राप्त हो जथे। तो मैं कार्तिक पूर्णिमा स्नान करथौं, तो एखर लिए जेन हे मैं ना बाती बरत हौं। देख सकथो आप मन ह, आप चाहो तो 365 दिन के लिए ही 365 बाती बना सकथो, अपन मन से सुविधा अनुसार जैसे मेहनत करना हे संगवारी हो कर सकथो। तो ये वाले लंबा बाती मैं ह बरत हौं। वैसे तो फूल बाती जेन हे मैं ह घर में यूज करथौं, आप मन देखे हो पूजा पाठ में भी करथौं, लेकिन ये जेन हवय ना एक साथ मोला बनाना हे, तो मैं 51 बाती एक साथ बनाहूँ संगवारी हो, काबर कि दीपदान के बहुत महत्व हवय कार्तिक पूर्णिमा में। तो स्नान अउ दान, तो दीपदान जेन हे मोला करना हे, तो कौन प्रकार से मैं ह विधि पूर्वक पूजा पाठ करथौं, आप मन देखव। तो ये देखव, लंबा लंबा बाती जेन हे मैं ह 51 बाती बर के रखे हौं, अउ यही प्रकार के पूजा पाठ जेन हे करथौं, जो मोर मन रहिथे संगवारी हो, अइसने ही मैं आप मन ला बताथौं। अच्छा लगथे कि नहीं लगथे, आप मन ह कमेंट करके जरूर बताहव। तो शाम के समय सब काम ला मैं ह कंप्लीट करे के बाद फिर मैं ह बाती के तैयारी ला करत हौं। ओखर बाद फिर घर म दिया बाती जलाहूँ, अउ दिया बाती जलाए के बाद फिर मैं खाना ला बनाना शुरू करथौं। काबर कि सब भगवान मन ला दिया बाती दिखाए के बाद आंगन में, गली में अउ मंदिर मन में पूजा पाठ करे के बाद शाम के संध्या के समय आरती दिखाए के बाद ही हमन ला जेन हे अपन भोजन के तैयारी करना। तो ये देखा संगवारी हो, सड़क म फिर से मशीन आए हवय और सड़क ह जेन हे ना एकदम से चिकना करत हे, तो पूरा धूल मन ला जेन हे पूरा बगरा दिए हे फिर से घर में, और हमर घर मन जेन हे लिपाई पोताई हो गए हे। तो ये सड़क के नाले के हमन ह बहुत ज़्यादा परेशान रहिथन। तो बाजार हवय ना, तो बाजार में धान वान जेन हे बेचे ला आथे, तो हमर यहाँ बाबूजी जेन हवय पैसा मन ला देवत हे। और देखो कितना भीड़ हवय, लइका मन ह भी जब चलाथे ना तो बहुत ज़्यादा डर लगथे, उमन ला बोलथन भी। तो चलो रात के खाना बनाए के बाद फिर मैं ह खाना खाए के बाद पूरा काम कंप्लीट करके सुबह के समय आप मन से मिलत हौं। तो संगवारी हो, सुबह के बज गए हे 5 और मैं ह जेन हवय उठ गए हवं, काबर कि आज मोला जेन हवय कार्तिक पूर्णिमा के स्नान करना हवय, नहाना हवय और नहा के फिर पूजा पाठ करना हे, काबर कि कार्तिक महीना भर जेन मन ह उठ के नहावय नहीं अउ पूजा पाठ नहीं करय ना, कार्तिक महीना में भोलेनाथ के पूजा पाठ बहुत महत्व रखथे, तो उतना नहीं हो सकय ना, तो हमन ह कार्तिक पूर्णिमा के दिन एक दिन हमन ह नहा के अउ पूजा पाठ करके वो फल ला प्राप्त कर सकथन। तो चलो फिर मैं अभी जाथौं नहाए ला और नहा के फिर पूजा पाठ ला जेन हे करिहौं। तो बने रहिहा वीडियो में संगवारी हो। और ये देखो, आप मन ला दिखात हवं, ये है ना खेत म धान हे, धान के बाली से ये बनाए गे हवय फूल ह। तो कैसे लगिस हे आप मन ना कमेंट करके बताहा, अउ कैसे बनथे येला मैं आप मन ला भी बताहा। बहुत ही अच्छा अउ सरल तरीका से येला जेन हे बनाए जाथे। तो अपन आंगन म, अपन घर के पेड़ म एला हमन ह रख सकथन, ताकि चिड़िया जेन हे आके एला खा सके। तो बहुत सुंदर लगत हे ना, ये देखो। तो चलो संगवारी हो, मैं ह नहा के आत हौं, फिर पूजा पाठ करहौं, काबर कि ज़्यादा लेट हो जाथे। सुबह सुबह ही स्नान करना चाहिए हमन ला। तो बने रहिए वीडियो में। तो एदे संगवारी हो, नहा लियो मैं ह, और नहा के अब जात हौं मैं पूजा करे ला। तो बने रहिए वीडियो में। तो पूजा करे ला जात हौं, ओखर से पहली जिन सामान हे वोला मैं ह इकट्ठा कर लेत हौं, ओखर बाद फिर मंदिर में हमन ह चलबो। तो ये देखा, माता रानी के हमन दर्शन कर लेथन। तो का का सामान लिए हौं आप मन देख सकथो। ये हरे गंगा जल, कच्चा दूध, ये हरे गेंदा के फूल, ये हरे गुलाब के फूल, ये हरे पारिजात के फूल जो मोर आंगन में हे, देख सकथो अभी थोड़ा थोड़ा बचे हे। और ये हरे मंदार के फूल और ये हरे लौकी मतलब तुमा के खोटली। एला जेन हे हमन ह भगवान शंकर बहुत प्रसन्न होथे संगवारी हो, एमा दिया जलाए से। और ये हरे दोना जेन म मैं ह दिया ल रखहौं, साथ में जेन हवय जवा अउ चना दाल अउ सफेद वाले चावल अउ ये मेरन जेन हे बाती मोर सब कंप्लीट बरा गे हवय। तो एक साथ जेन हे ओला मैं ह बांध के रख दिए हौं, मतलब एक साथ चिपका दिए हौं। देख सकथो आप मन एक एक सबला। अउ ये हरे गाय के शुद्ध घी। तो ये घी से मोला दिया जलाना हे अउ भगवान ला भी चढ़ाना हे। तो ये देखो, निकाल देथौं मैं, जितना मोला जरूरत हे ओतना आप मन भी ए प्रकार से करत होहव। जैसे सकती संगवारी हो, ये सब घर म जेन हे मोर उपलब्ध रहिथे, भगवान के कृपा से मैं सब ला रख रहिथव, तो सब बाती ला जेन हे एमा डुबा देथव अउ गरम करके नहीं रखव, काबर कि ओह जेन हे पिघलना शुरू हो जही। तो ये आग में माचिस जलाहा तो आपे आप जेन हे पिघल जही। तो बढ़िया से तैयार करके रख ले हव। अउ ये हरे शक्कर, तो शक्कर ला भी भगवान भोलेनाथ ला चढ़ाना हे। तो सब तैयारी हो गई हे। अउ ये देख सकथव आप मन धतूरा के फूल, तो भगवान शंकर ला धतूरा के फूल बहुत प्रिय होथे, धतूरा के फल भी चढ़ाए जाथे। तो ये ला जेन हे बाबूजी ह ना मोर बर लाथे। तो ये देखव, पूजा पाठ जेन हे मोर बढ़िया से कंप्लीट जेन हवय, मैं चढ़ा दिए हव सबला। ओखर बाद जेन हे दिया जला देथव। अउ ये आज के दिन संगवारी हो दीपदान करे के बहुत महत्व हे। तो ये दिया ला जेन हे आरती करे के बाद, चालीसा पढ़े के बाद अउ गाना जेन हवय, भगवान शंकर ला कार्तिक के गीत जरूर सुनाना चाहिए। जैसे कि मैं आप मन ला दो लाइन सुनात हव कि अगर मैं जल चढ़ाती हूँ तो मछली जूठारिया, मैं भी लाचार महादेवा, कैसे करूँ तेरी सेवा। अगर मैं दूध चढ़ाती हूँ तो बछड़ा जूठारिया, मैं भी लाचार महादेवा, कैसे करूँ तेरी सेवा। तो ये प्रकार से जेन हवय कार्तिक गीत भी भगवान शंकर ला सुनाए जाथे। तो बढ़िया से पूजा पाठ जेन हे मोर होगे संगवारी हो। अउ सुबह सुबह जेन हे होने वाला हे, सूर्य नारायण अभी नइ उगे, सूर्य नारायण ला भी हमला जल चढ़ाना हे। तो ये दे देख सकथव, अब ये दीप ला जेन हे मोला जल में प्रज्वलित करना हे, मतलब मोर घर में जेन हे ना टंकी हवय, तो वो टंकी म मैं आप मन ला दिखात हव कि कोन तरीका से जेन हे मैं ह दीप ला रखथव। आप मन ह सरोवर म भी, तालाब म भी जा सकथव, लेकिन अगर सुविधा नइ हे तो ए प्रकार से भी आप अपन पूजा पाठ ला कर सकथव। तो ये देखव, मैं ह लेके जावत हव, आप मन ला दिखात हव। तो पूरा 51 बाती के दिया हरे संगवारी हो, तो ओमा मैं ह लेके चलत हव, आप मन ला दिखात हव। तो ये देखव, मैं ह जेन हे अपन घर के टंकी हे संगवारी हो, जेन ला मैं ह पूरा भर के रख लिए हव। अही टंकी म जेन हे मैं ह दीप ला प्रज्वलित कर देथव अउ यहाँ पे छोड़ देना हे। अपन घर परिवार सुख समृद्धि, जो भी भूल चूक हो, एकर नाम से जेन हवय हम अपन दीप ला दीपदान कर दिएन। अउ भगवान से क्षमा याचना भी हमला कर लेना चाही कि भगवान, हम एक महीना तक आपके जेन कठिन पूजा पाठ हे ओला नइ कर सकेन, ओला आज के दिन करत हन तो स्वीकार करिहव। ये प्रकार के जेन हे भगवान ला स्मरण भी करना चाही। तो ये टंकी जेन हे बहुत बड़े संगवारी हो, एला मैं ह साफ करके बढ़िया से पानी ला भर के रखे रही हूँ, काबर कि मोला देख सकथव आप मन ह दीप ला लगाना हे ऐसे करके। अउ कई ठो ऐसे चीज होथे जेन मैं ह एमा अपन घर म पूजा पाठ के तैयारी म एला यूज करथव। तो देख सकथव आप मन कितना सुंदर लगत हे ना। तो हमर पास ये तालाब वालाब जाए के सुविधा नहीं रहय, तो हमन ह जेन एहिम कर लेथन। अउ भगवान शंकर के पूजा पाठ सब चीज चढ़ गे हे, भोग उग सब लगा दे हव संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। अउ तुलसी माता के भी पूजा पाठ हो गे हे, ये मेर भी मैं एक दिया जला दिए हवं। तो देख सकथव आप मन ह ए प्रकार से जेन हे पूजा करथव, तो मन बहुत अच्छा लगत हे। मोर पूजा पाठ हो गे संगवारी हो। तो चलो फिर अब जेन हे घर के काम जेन हे करना शुरू करिहव। अउ मंदिर के भी पूजा पाठ जेन हे हो गे मोर। ये देखव, धूप दीप हर चीज जेन हे मैं ह यही प्रकार से कर लेथव। तो समय तो लगथे संगवारी हो, लेकिन मन बहुत अच्छा लगथे। अउ परमात्मा के कृपा से हमला हर चीज के जेन हवय सुख मिले हवय, ये जीवन ला दिए हे परमात्मा ह। तो एखर लिए हम जेन हे जब हमर पास शक्ति रहिथे ना, तो ये सब ला हमला कर लेना चाही। अउ एक समय से आथे जब तो हम अपन शरीर ला भी नहीं चला सकन, तो जब तक शक्ति हे परमात्मा के ध्यान करना चाहिए अपन परिवार के सुख समृद्धि के लिए। तो मोर पूरा काम पूरा हो गे संगवारी हो पूजा पाठ के। अब मैं चाय बना लेथव, चाय बना के सब झन ला दे देथव। तो चलो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहो, लाइक करिहा, शेयर करिहा। तब मिलबो संगवारी हो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।